4 दिन की चांदनी फिर अंधेरी रात, जब जवानी ढल जाती है तब कोई नहीं पूछता है। हम बात कर रहे हैं उसी ऑर्केस्ट्रा वाली की, हम बात कर रहे हैं उसी सपना रानी की, जो अपने ज़माने में जब भी स्टेज पे जाया करती थी तो लोगों में एक अलग हुजूम मच जाता था, अलग लड़ाई झगड़े के लिए माहौल हो जाता था। वही सपना रानी जब भी स्टेज पे जाया करती थी तो एक अलग माहौल बन जाया करता था, और वही सपना रानी का आज स्थिति देखिए कि शादी होने के बाद से जब हस्बैंड छोड़ देता है तो किस स्थिति में जी रही है। घर का स्थिति दिखाइए थोड़ा, चाहेंगे कि घर का थोड़ा दिखाइए स्थिति क्या है। और हम पहुंच चुके हैं उसी सपना रानी के पास में, और इनका जीवन आज किस तरह कट रहा है आपको बताने का प्रयास करेंगे। बैठ जाइए थोड़ा सा। क्या नाम पड़ेगा? सपना। जौना बेरा ऑर्केस्ट्रा में डांस करत नहीं तौना बेरा कैसन लगत रहे? ओबरा अच्छा लागत रहे। हम्म, ओबरा पैसा वैसा मिलत रहे, कोनो दिक्कत ना होत रहे, अच्छा हाँ। लगत रहे। लेकिन जौन भी पैसा जे रखल सुए खा गइल। के रखले रहे रुआ? माने जे शादी कइल हम्म, उ खा गइल, उ मर उर गइलन। आ जे ई अभी दूसरका शादी कइले रहलन हम्म। उ अभी जियत रहन, लेकिन उनका कोनो मतलब ना रहेला। मतलब कि जे लेके आई रहे रउआ के उ राउर पैसा मान ली कि जितना भी कमैनी रउआ सब हाँ। लेके खैनी पीन ओकरा बाद से वहाँ के चल देनी। हुँ। फिर दूसरका रउआ शादी करी तो ई जौन बच्चा बाड़े रउआ दूसरा हस्बैंड से हुआ। हाँ। तो अभी वहाँ कहाँ बानी? चारी मोड़ पर। तो अभी रउआ साथे ना रहेनी? ना कोनो मतलब ना रहेला। काहे? काहे तो उ खर्चा-वर्चा कुछ ना देलन। हाँ, हमनी ना जाइले से माई बेटा ना बोलेनी, ना हाँ, जाइले ना कोनो बात ना विचार कुछ नहीं है हाँ। हमनी के। इतना बड़का लड़का हो गइल हम लोग कोनो बात विचार नहीं है। कब से ना रहेला? हमर लड़का जब भइल तबे से ना रहेला। हाँ, हमर लड़का 9.5 साल के हो गइल। 9 साल से अलग बानी? हाँ, हाँ, 9.5 साल हो गइल। तो ई के लेखन कुली ज़िंदगी चलता रहो? ओहिंगा सर खेत बाड़ी में बनिहारी क के जे भी कोनो काम करेला कर दिले, खाइले, रहिले हुँ। बस। ई घर केकर है जहाँ बानी तहाँ? ई एगो चाची बड़ी ई पोखरा पर, त हम ज्यादे दिन से यहाँ बानी, हुँ, त उ मोह माया करे लो हमरा के, त उ हुँ, पलानी ध के देले बड़ी हमरा हुँ। के रहे खातिर। खर्चा-वर्चा कुली केंगा चलेला? खर्चा-वर्चा बनियारी क के चलाइले। हुँ, ना रहेला तो कबो डीलर-उलर से मांग के चावल-वावल लेके आइले। हुँ। हाँ। लड़किया के पढ़ावत है ना? हुँ। पहिले तो शुरू-शुरू में जब आइल होखेम त बहुत अच्छा लागल होई कि ऑर्केस्ट्रा लाइन में बड़ी पैसा बा, हम बहुत नेम-फेम कमाएम, बहुत ऊपर पहुँचेम। हाँ, वो बेरा तो ऐसे ही बुझात रहे। हाँ, लेकिन सब पैसा तो आदमी लोगे खा गइल कुली। ओ हाँ। बेरा हमरा समझ में आइल ना। पैसवा बचा के रखले रहती त आज ई दशा ना ओकरा होई। हमरा ना समझ में आइल। जब हाँ। लड़का भइल हमर, जब गजन होखे लागल हमरा, हुँ, हुँ, तबे से जे लड़का के कैसे पोसम, कहाँ से खियाम, कहाँ से रूम भाड़ा देम। हुँ, हुँ, अब तो रूमो भाड़ा देवे के सकन नइखे, तो चाची एक झोपड़ी बना के एगो देले बाड़ी। हुँ। त उ भाड़ा-उड़ा हमरा से ना लेली, ऐसे ही रहेनी। आजकल तो मान ली कि ऑर्केस्ट्रा में अइसन बहुत सारा लड़की लोग बा लो कि नया-नया आवता लो, हाइलाइट हो जाता लो। पैसा के खूब गुलछारा उड़ावता लो, पैसा के संचय हुँ। नइखे करत लो। का कहें? तो उ लोग के तो बात माई-बाप रख लेले बा, हमरा तो उ सब बात नइखे। घर-दुआर कहीं ना जाइले ना हुँ। आइले। अपन यही जिनिया के जिंदगी बिताइले। रउआ अपना घरो दुआर से बेघर बानी। जी। माई-बाप मर गइल नइखे हाँ, हाँ। जिंदा, तो कहाँ जाइले? अच्छा, भाई-भौजाई केकर होला जे जाइले? केहू के ना होला। ना। भाई-भौजाई के लोग गुजारा बा? नइखे नु। पति से रउआ भेंट भेंट होला कि ना? बात विचार होला कि ना? पति है जी सामने ही बड़ा, हमरा कोनो मतलब ना रहेला। हाँ। कोनो लेन-देन हमरा उनका से नइखे। आखिर का वजह बा? ओजा ई बा जे उ हमरा के कुछो खर्चा-वर्चा कुछ भी देबे ना करेलन। हाँ, उनका से बात करेम तो हमिए कमा के देम, हमरे कमीनी हमरे खियइहन। अच्छा। तो का फ़ायदा बा हमरा? दोसर अब शादियो कइले बाड़े? हाँ, घरे औरत बा, एगो लईकी बा, हाँ। एगो लइका बा, त ई 10-5 माँगी तो हमरे से नु माँगी। जी, तो जी। हम सब उनका के दे देम, तो हम कहाँ से एकरा के देम? हुँ, चाहे पढ़ेला तो कब कॉपी घटल, किताब घटल, कुछ भी तो हुँ, हमरे नु देवे के हुँ, पड़ेला। ओही से हम कहनी जे छोड़ा, ई काहे के हम उनका के देम, अपन कमीनी हम अपने से खरीद के खाएम। हुँ, आ 10 रुपया राखम तो एगो लइका बा माँगी 10-5 तो देम। हुँ। हाँ, ये बात बा, ओही से हम ना बातचीत करेनी। तो जे भी मान लिया ऑर्केस्ट्रा लाइन में आवे के चाहता लड़की लोग, ओकरा का सजेशन देम?
अब देखी लड़की लोग तो हमरा घर के क्यों नहीं खे जे हमार बात सुनी चाहे मानी, उ सब अलग अलग लड़की बा। जेकरा जौन आजकल कौन दुनिया में केकर बात मानेला, जी जेकर जौन मर्जी बा उ करता। हमार बात केहू थोड़ी मानी, जी जी बिल्कुल। ना मानी। यानी कि ये लाइन में जे भी आवता ओकर जिंदगी दर बदर हो जाता। अब उ आपन समझी, हाँ माने हमार तो जौन भइल बा तौन सामने को सब बा, लौकता। अब उ लोग हमार बात थोड़ी मानी, हम कह देम जे ऑर्केस्ट्रा में मत डांस करो तो उ लोग मानी? जी ए बेरा रुपया मिलता उ लोग के। चाहे जौन बेरा हम यही कुली समझले रहती तो हमार दशा भई रहित, ना भई रहित। जले जवानी बात तले पूछता लोग हुँ। ना। हाँ, जबले कमाएम तबले आदमी पूछी, हाँ आ जब कमैनी ना होई, ना कमा के देम छोड़ दी, आपन रउआ समझी, आगे कैसहू जी। आगे के परवरिश केंगा चली रहू। अब देखी एगो लड़का बाड़े इनके के पोसतानी पालतानी, अब ई का करिहन ना करिहन। अब हमरे जितना होता उतना करतानी। अब इनकरा बुझाई जे हमर माई इतना दुख मुसीबत से हमरा के पोसता, तो बड़का होइहन त कमा के खियइहन ना त आपन जौन बुझाई तौन करिहन। लेकिन माई बाप के तो कर्तव्य बा जे जन्म दिले बानी तो पोस पाल दी, बिल्कुल बिल्कुल। यही बात बा। तो देख सकते हैं कि ये सपना रानी हैं जो अपने दौर में जब भी स्टेज पे आया करती थी तो हुड़दंग मच जाता था और लोगों का हुजूम लग जाता था, क्योंकि उस टाइम इनका एक अलग ग्लैमर था, एक अलग रुतबा था, जो आज ऑर्केस्ट्रा लाइन में आने की वजह से इनका ज़िंदगी जो है बिल्कुल बर्बाद हो चुका है। और आज एक चाड़ी बाजार के करीब में नहर पे एक झोपड़ी में रहने के लिए मजबूर है। अपना परवरिश जैसे तैसे कर रही हैं, हस्बैंड भी इनका छोड़ दिया है। बाकी इनको बाकी आपका क्या राय है इस वीडियो से हमें कमेंट करके ज़रूर बताएं। तब तक के लिए जय हिंद।